The Sudarshan Show. Only on the Sudarshan YouTube channel. पत्रा हतोल एक बसतपुर एक डोहर बेजाय जटिल है। एक तो करियाडी ढोक के जाय होई ना होले दवाड़ू होय के जाय होयला। करियाडी होय के जाय একটা পাস হইলা, তবে মাঝে চাটাইন একটা বড়ে সতিয়া আর একটা বড়ে পারাস বন পাওয়াইলা। ওকর সঙ্গে সঙ্গে পাঁচু গাঁও পার করকে রাঙ্গামাটি আর পগড়া পার করে হয়লা, তবেই জোড়া বর গাছ দেখায়লা। জোড়া বর গাছটা একটা এসন জায়গা হেকে যেটা বসতপুর, বনসিয়া, রাঙ্গামাটি, পগড়া, পাঁচু, দোয়াড়ু, চিরুডি আর আশেপাশে গাঁও গিলাকে একসঙ্গে মিলওয়ায়লা। কোহেক মানে उ জায়গাটা একটা ছোটে মোটে জংশনে হেকে। সম্মেলন के বাদে দয়াল বাবু শৈলেশ আর কমলেশ के ঘর ঘুরে নাই দে রহে আর বসতপুর যায়েক নেওতা জানায় রহে। নাহি নাহি করত के दियो के कथा राखे होए रहे। तीन गाड़िए 6 सवारी, यामाहा स्कूटर और हीरो होंडा धड़धड़ाले डहर गिला के पार करले जात रहे। पात्रा हाथुले कारियाडी तक तो सभे गिला बेसे बेस पहुंच रहे। काहे न अतिक धूर तक एकदम पाक्का डहर बनाला है। केशव महतो कमलेश भूतपूर्व मंत्री रहे, उनकर घर कारियाडी है के ई तेहे उनकर मंत्रिकाली ई डहरटा पाक्का হয়ে রহে। उनकर घर পাশেই বনাল একটা সুন্দর মন্দির আহে, যেটা কারিয়াডিহেক চিহ্না হেকে। বাস ইঠিন টালেই লেঙ্গা বেটে गाड़ी घुराए होयला कांचा डहरे। आचकाई दयाल गाड़ी ठाड़ कर के पूछ रहे, इटा ही जाब न दवाड़ू है के जाब? डर लागल नका? मनसा पूछ अड़गाए रहे। ओकर कथाटे साफा ठाठा बुझात रहे। डरे कथा नहीं हो, माने इटाय बन झाड़ पावाई न আর कमलेश बाबू नावा लोग है सही ते हैं। तो कमलेश बाबू डरकू है कोई नका कोई के मनसा ठाठाय के हंसते रहे। कमलेश के मने मने तो डर रहे, तबे कथा जमाए थे कोई पूछ करे, अरे नहीं नहीं, मैं भी तो आरकी जैसे जंगल में रहता हूँ, डर की कोई बात नहीं है। कमलेशटा कहेक तो कोई रहे, तबे ओकर मोहड़ाटाय डरटा साफा बुझात रहे। फैसला हलो इटा ही जाल जाओ। कारियाडिक बादे एकदम सुनसान देहात गाँवे एसौ 7 बजाक সময়টা आधा रात होवाक। साय साय डहरे दियो बेटे पारास जतिक बेगे गाड़ी बन साड़ झाड़ साड़ झाड़ पातेक आवाज गिला दान दानाले जात रहे। अतिक बेगे कमलेश के छातिए धोक बेगटाउ बढ़ले जाय रहे। ठीक है, आड़कीटाउ जंगले है तबु असन बन झाड़ेक डहरे एतिक राइते से कबऊ नाई चल रहे। पूछ रहे, भाई आप लोग इस तरह जंगल होकर चलते हैं, क्या आप लोगों को डर नहीं लगता है? अगर जानवर वगैरह निकला तो? काज कहिला कमलेश बाबू, हमरे जंगली लोग है कि हमरे भाला का करे डरब। और आज काइलो तो जानवर लेग बेसी जंगली आदमी सब हो जाए। जंगली पशु गेला तो एबे নিজেই आदमी गेला के संगे डराए लाग है। कहते कहते के हंस रहे दयाल बाबू। शायद आप लोग ठीक ही कह रहे हैं, अब तो जानवर ही मनुष्य से डर रहे हैं। शायद नहीं साथ के देखो नी, जहाँ तहाँ खबर कागजी पढ़े के पवायला जे पूरा दुनिया में हन जंगली पशु गायब होले जाते हैं। कतना कतना प्रजाति तो एधाव छापाले जाते हैं। हाथी, बाघ, भालू, शाही मेजूर, सांप आजकल देखे नहीं पावायला। भुतुआ कोई रहे। हाथी कथा सुन के कमलेश पूछ रहे, लेकिन सुनते हैं कि इधर हाथी का प्रकोप बहुत अधिक है, काफी क्षति करते हैं और वे जानमाल की भी। हाँ तो इमने एधो कहाँ जावे? मानव तो एबार दानव रूप धर लिया है। पहाड़, पर्वत, टीला, टुंगरी, वन झाड़ के खत्म कर ले जाते हैं। पहाड़ के पखना कटाई के सिराले जाते हैं। गुफा कांदरा बर्बाद होते हैं। बने गाछ पात के काठी माफिया सब उजड़ाले जाते हैं। तो उमने कहाँ जा से गाँव ही न ढुकबेन। शैलेश जवाब दे रहे, सत तो इटा है के उमने जान माल के हानि करे नहीं आवेला, बरং पूछे आवेला जे भाई हमरे घर दुआर के भाई के तोहरे काहे सुहे निदे निदे आता है। देखी तोहरे केरो घर गिला के हमरे भाई देती ही और देखब जे तोहरे के केसन बुझाइला। इतना कही के व्यंग हासी हास रहे मनसा। आज का एकटा सियार आघो बटेले कूद पार हो रहे। सभे गिला अपन अपन गाड़िए जोरदार ब्रेक मार रहन। পরিণামে সব এক দশর সঙ্গে বজড়ায় তাপ হয়ে রহে। कमलेश के तो सिट्टी पिट्टी गुड़ुम हो जा रहे। "का हुआ? क्या बात है?" कोई के कापे लाग रहे। ओकर हालत देख के सब एगिला अपन हंसी के संभाल न पार के खटखटाए के हंस दे रहे हैं। कमलेश कह रहे, "अरे, यहाँ मेरी जान पर बनी हुई है और आप लोगों को हंसी सूझ रही है। क्या कोई जानवर था? इधर शेर उर तो नहीं निकलता है ना?" "अरे नहीं कमलेश बाबू, एक सियार रहे, वो डोहर काट के पार हलो, सही तेहे ठाड़ हली," दयाल जवाब दे रहे हैं। "अरे, जंगल में इस तरह रुकना चाहिए? चल देना था।" "नहीं, डोहर काट दिले रचिक देरी ठाड़ होना चाहिए, नहीं तो अशुभ होला। कहाँ ना मानत को माने होएला, का करो? कोनो चिंता नहीं।" "कुछ भी कहिए, जगह है बड़ा भयानक। अच्छे अच्छों की बोलती बंद हो जाएगी।" "हाँ, सेटा तो है के हमरे सब केर तो हाईबास माने आदत हो जाए है। बस ये सतियाटा पार होले पहुंच जा।" "सतिया? सतिया का मतलब कोई पहाड़ मिलेगा क्या?" नहीं, सतिया कहिले छोट मोट नदी गिला के, जेगला अपन मूल बड़े नदी गिला संगे छिनक के दोसर बेटे अपन डहर बनाएला, ओहे गिला के ही सतिया कहल जाएला। ये देखो, पहुंचोली," कोई के दयाल हंस उठ रहा। "अरे, ये तो नाला जैसा है, इसको सतिया कहते हैं?" कमलेश पूछ रहे हैं। "हाँ, एहेटा के सतिया कहिला। हम लोग की तरफ तो काफी बड़ी बड़ी नदियां मिलती हैं, जो कभी नहीं सूखती हैं।" कमलेश अपन थान कर बड़ाई कर रहे हैं। "सते कहती, इगला तो बरसाती है के गरम मासे सुख आड़ गएला और बरसा मासे भर जाएला। हाड़ंग गाजाड़, उबड़ खाबड़, गाढ़ा ढिपा, घुरान तुरान के पार करते तीनों गाड़ी गिला चले लायक रहे। पांचों पहुंचत के भुतुआ कोई रहे, "तोहरे सब आगुआ, मैं रचिक एक लोग संगे भेंट करके आवला।" आप सुन रहे हैं the Sudarshan show, only on the Sudarshan YouTube channel. "ठीक है," कोई के आरो गाड़ी गिला चले लायक रहे। मस्त उठान के पार करके रांगामाटिक सीमाने गाड़ी गिला ढुक रहे और सभे गिला ओहे जोड़ा बर फेड़े पहुंच ताप हो रहे। मध्यम इजत केर तेहे दियो गाछ गिला दुईटा बड़े राइकस रकम देखात रहे। आचके देखले एकदम डाटरान। मनसा are ओकर संगे बैसल लोकटा तो कोगड़ा बेटे चल are Kamlesh, Shailesh are Dayal Basantpur बेटे। "बड़ा रोमांचक यात्रा था शैलेश बाबू," कमलेश फुसफुसाए रहे। "ई यात्रा गिला तो मैं करते रहला। रौरे आज पहिल धौ आया ही न, सही तेहे बेसी डाडरान लागलक," कोई के सभे गिला हंसे लाग रहे। ढेकर चौ, ढेकर चौ, ककरे चौ, ककरे चौ, चियाप चियाप, ढेकी, खुखरी are चेनगा सब केर मिलल आवाजे कमलेश केर नींद भांग जाए रहे। कबो केर आदत नहीं इगला हिदे हुंदू देख रहे तो पाए रहे जे शैलेश are Dayal दियो केर नाके कंपटीशन चलत रहे। घार घर, घार घर। अस्ते अस्ते शैलेश के धकेल के कोई रहे, "ए शैलेश बाबू, आप लोग कैसे सो रहे हैं जी? मुझे तो नींद ही नहीं आ रही है।" शैलेश का कू कर के दोसर बेटे करट कर ले रहे। "बड़ा मुश्किल, एक तो ढेकरे चो, दोसर कोकरे चो," उठ के बोझ दे रहे कमलेश। किछुक्षण परे हाही फाड़त के दयाल उठ रहे। कमलेश के बैसल देख के पूछ रहे, "हो, रो रे बैसल ही?" "क्या करें, ये आवाजें सोने दे तब ना," दयाल हंसे लाग रहे। "का करब, हमरे देहाते इगलाक आदत हो जाया है। भोर बिहानी माए बहन सब उठ के धान कूटे शुरू करेला।" "अरे, तो क्या आप लोगों के यहाँ अभी भी धान कूटने का मशीन नहीं लगा है?" "काहू काहू लाई गया है, तबे लाइने का अभावे बंद रहेला। दोसर कथा इटाऊ है के जे मशीन कूटा और ढेकी कूटा चाउरे स्वाद में बहुते फरक है। हमरे के देहाते लोग तो ढेकी कूटा के मोटा चाउरे खान ला।" दियो के बादार बुदुरे शैलेशो उठ के बैस रहे। "तोहरे सब निदाबो नहीं करबा आ निदाय के नहीं देबा। भिनसारे फेचर फेचर करे लाइगा। सुता सुता, এখন एतिक भिनसारे उठ के का हुई?" शैलेश आंध मुंधाए के कह रहे। "भिनसारे ही है, एखने एक डोड़े के ही बेरा उठी। चला चला, नदी बेटे घुर आवल जाओ," कोई के दयाल दतुन के जोगाड़े बाहर बेटे बाहर आए रहे। बेस झोलो फलो हो जाए रहे। तीनों दतुन चावले चावले दिशा मैदान एकते हैं नदी बेटे चल रहे। डरेक बादे যখন উমনে ঘর বেটে ঘুরে লাগ রহে, খনে আচকে একটা বুढ़ी पासे आए के डराए दे रहे और हंस हंस के कहे लग रहे, "अच्छा, ओदिन तहाँ रहिस न?" মই তোকে চিনল, এখন তোকে খামো, গোটা গাঁওকে খায় সিরাম कहत कहते कूदले कूदले जाए रहे। सोभे गिला हाक चकाए जाए रहे। पगली है शायद, कमलेश पूछ रहे। हाँ, खेपिए है के, दयाल जवाब दे रहे। शैलेश बाबू, इटा ओहे डान बुढ़ीटाई है के जे के गांव बाहर करल जा रहे, दयाल चिन्हाप दे रहे। दयाल कथा सुन के शैलेश के गोटा गाते झोरझोरी आए जा रहे। ओ दिन के दृश्य एकदम शैलेश के आंखवा से आए जाए रहे। का कहला, इटा वो बुढ़ीटाई है के? इके तो गांव बाहर न करल जाए रहे। हाँ, दयाल कही रहे। तबे ई का रकम दोहराए के गाँव संभालक, शैलेश सवाल दाइग रहे। कोनो बुझे नहीं पाए के कमलेश पूछ रहे, क्या कोई विशेष बात हुई थी इसके साथ? अरे ना पूछो कमलेश बाबू, ये बूढ़ीटा के संगे बहुत जुलुम होया है, शैलेश कही रहे। जौन दिन इके गांव बाहर करल जा रहे ना, हने ई किछु दिन बादालू पहाड़ धार गिलाय घोरी बुलत रहे। मिंतु किछु दिन बादेই से उलुंग माने लांगटा होए के एकदम से गांवे समायताप होए रहे। इकर कारण गिला देख के आर बुझ के सभे जानल जे ई वास्तव माने खेपाए जाया है, दयाल बताए रहे। आह रे, एकटा बेस मानुष के खेपाए परिस्थिति दे दे गेलक। मोर विचारे उ आपन बेइज्जतीटा जिराय के ना पार होई आर ओकर माथा बगड़ी जाए होई, शैलेश कही उठ रहे। হয় পারে, দয়াল কই রহে। হয় পারে नहीं, এটাই স থেকে। কবে যে এই সামাজিক নিয়ম গিলা বদলি, কবে যে এই পুরনা কথা গিলা নিঝি, कोनो नहीं बुझायला, शैलेश मोटा निकास करे लाग रहे। माने बेटी छुआ गिला बूढ़ा होना, मोहड़ा गिला झावा बसना, चाम गिला कंकचना, এহে গিলাই ডাইনকে চিহ্না থেকে, সার্টিফিকেট থেকে। আর যদি এহেটাই স থেকে হলে তো হামরেক মায় হারি, কাকি হারি গিলাও কিয়ান बुढ़ाबे तो का गाँवैया सब उमन के डाइन हारी कहे लगबे, शैलेश कुमार के पूछे। দেখা শৈলেশ বাবু, তোহরে কথাটাকে অন্য রকমে লে আহা। সভে বুড়িক বাত নাই है গাঁয়ে, আর আরো বুড়ি নাই খেন? दिकाय के दयाल शैलेश के पूछ रहे। তবে এসন कहल जाए পারায় যে বুড়িটাকে দেখভাল করইয়া নাই খয়, যে কমজোর আহে, লড়ে নি পারে, বিরোধ করে নি পারে, ওহে ডাইন হই। তোহরেক সঙ্গে বহসে মই নাই পারবো। তবে এটা স থেকে যে ই ডাইন ওঝা দেওনা सोखा आज ले नहीं, जुग जुग ले चलते आवत है, अतिक सहेजे मेटने वाला नहीं खे, कोई के दयाल मोड़ गाड़ी दे रहे। मेटाए होई, बदले होई दयाल बाबू ये पुरना सामाजिक नियम गला के, ना হলে এসনে আরো কতিকের जीव যাই, কতিক খেপি কোকি হবেন। আর कहते कहते शैलेश के मोहराटा ताम तामाए उठ रहे। डाइन बिसाइन इगला पांच परगनाए नहीं, चारों बाटे फैलल है। कहाँ कहाँ रोके जाब हमरे कोई रहे दयाल। आप लोग शायद डाइन भूत बिसाहिन की बात कर रहे हैं, ढेर खन चुप रहे पर पूछ रहे कमलेश। हाँ, डाइन के कथा कहती। अरे, डायन के प्रकोप को तो हमारे यहाँ भी मानते हैं, परंतु आपके झारखंड में कुछ अधिक ही है। खबर कागजे रोज पढ़े पवायला जे आज मांडर मेहन एकटा डाइन के मारल पिटल गेलक, काल्हि गुमला महान एकटा डाइन बूढ़ी के माटी तेल ढाल के डुड़काई देल गेलक, फल्ला दिन टाइमरा महान एक डाइन के मैला खियाल गेलक। बाहर समाज, शैलेश पहुंची जाए रहे। आप सुन रहे हैं the Sudarshan show, only on the Sudarshan YouTube channel. एतेक दिन ठीके रह दयाल बाबू, मंतु काजी बुढ़ीटा के देख के मोर यादটা ফের কাঁচা হয়ে উঠল। কা করে হই? এখন তো থির হইকেই হই, তুরতে का कोनो करे पाराई जोहेकेই হই। समय आई, जरूर आई और समाज के ये गंदा नियम गिला के बदलैयाऊ जनन लेबै और पुरना नियम गलाए लगाम लगावे, दयाल भरल घेचाए कोई रहे। बसतपुर लेक घूरल आज कोई दिन ही हो जाए रहे। शैलेश के मन कोनो कामे नहीं लागत रहे। बसतपुर एक घटना संगे संगे सोनिया के याद साराखनी झकझल कर देत रहे। साइकिल लेके शैलेश घर लेक बाहर रहे और दिशाहीन रकम चले शुरू कर रहे। पेडिले पेडिल मारत मारत के जखन ओकर ख्यालटा पलटी खाए रहे तो वो निज के एकदम गोसाईडी है गांव मुड़ाए पाए रहे। बड़ा विचित्र दशा एधो। का करे? कखनो सोनिया के मोहरा ख्याल आए तो कखनो रामलाल के, कखनो सोनिया के बाप के। कोंदे जाओ सेटा सटीक। फैसला ना करे पार के से सोझे सोनिया घर बैठी सोझाए रहे। सोनिया के बाप खाटिए बैस के बिलाती मुरही खात रहे। आचकाई शैलेश के देख के से ठाड़ होए उतार होए रहे। मोहरी थारा के एक बटे फेंक के से रागे कांपे लाग रहे। बैसु बैसु, शैलेश कही रहे। संगे संगे गोड़ लागे केरो उपक्रम कर रहे। तोय तोय हिया का करे आया है? पूछ रहे सोनिया के बाप। मैं रौर संगे एकटा जरूरी कथा कहे के आया हूँ। मोके तोर संग कोनो कथा करना नहीं खे। सोनिया के बाप रागे थार थराए लाग रहे। तोर हिया आय कर हिम्मत कार कम हलो? काहे बाबा, रोरे जैसन कथा काहे कहती? मैं पहलो तो हिया आया हूँ, शैलेश कोई रहे। तखनो कथा भिनो रहे। तो एखन का ऐसन अपराध मोर संग हो जाया है जे रौरे ऐसन व्यवहार करत ही? शैलेश सवाल कर रहे। का कह रहे, तोके कोनो मालूमे नहीं खे? रागाई के बाफारी चिचियाए रहे। जौन पातिर खाए रहिस, से पातिर के या छेना कोई के पूछोतिस का कोई रहिस? ठीक है बाबा, रोड के जेटा कहना है कोइलू, मिंतु मैं जेटा कहे आया हूँ, उटाऊ सुनी हुई, कोई रहे शैलेश। सोनिया के जिनगानिक संगे खेल करके आरो हिया का खोजे आए है? तो हिया एक हिम्मत कैसे हलो? काई हेटे একটা ঘর রহে যেটাকে উড়াইতে পায় রহিস? বাবা, মোর কথাটা শুনু ন। তোর কোনো কথা আমাকে শুননা নেখে। एकदम हिया लग बाहर आए जा, कही रहे सोनिया के बाप। शैलेश तखन गरम होय के कही रहे, बाबा, अंदाजी ना जान के ना बोझ के केकरो ऊपर लांछन नहीं लगाना चाहिए। बाह, मोके यहाँ सिखावे कायदा? एक तो चोरी, ऊपर सीना जोरी। बाहर एखन हिया ले, करजी के सोनिया के बाप कही रहे। देखो, मैं रोर बेटीर संग कोनो ऐसन गलत काम नहीं कर रहा हूँ जेटाक दारू ने रोर के चाहे रोर परिवार के मूड हेंट होई, शैलेश बुझाए के चेष्टा करे। बाकी का नहीं खाइस, एधो तो घरे आए धमकतीस। बूढ़ा कथा शैलेश के राग तो लाग रहे, मिंतु से थिथाए के कोई रहे। দেখো বাবা, মই কোনো গলত কাম নাই কইরা হঁ। হামরে এক দোসর সঙ্গে ভালোবাসা করিলে সুনিয়াও মোকে ওতনাটাই ভালোবাসেলা যতনা মই, আর ভবিষ্যতে हमरे बिहाग बांधनी बांधब। चुप हरामजादा, गांदा खून कर जन्मल बाभन कर बेटी के बिहा करी भल चाहले हले तुरंत हिया ले एक बहरा ना हले। बूढ़ा रागे कापत जात रहे। गुल सुन के आसपास से लोग जौन हुआ जमा होए लाग रहे। मौका देख के रामलालो दुई चारटा संगी के लेके पहुंच रहे। काबे तो यहाँ गाँव के बेटी बहू ऊपर नजर दिलाई गहेस? रामलाल सवाल देख रहे। देख, तोर संग मोर कोनो बात नहीं खे, तय चुप रही, शैलेश कही रहे। मैं चुपे रहमु are तय कहबे? मैं जामू are तय रहबे? तोर बाप के गाँव के तय जाते ना नहीं, सेटा कही, रामलाल कथाटा चाइप चाइप के कही रहे। मैं तो बाबा संगे जवाब सुन के ही जामू, कही रहे शैलेश। ले तबे जवाब, मरो साला के। Are Shailesh संभे नहीं पाए रहे। दे डांग, दे डांग, मुड़ कान फाटाए दे रहे रामलाल एक संगे सब। আচাকাই ডাং বর্ষণের কারণে শৈলেশ কোনো বুঝে নাই পাই রহে। পহিল তো সোনিয়াক বাপও বুঝে নাই পাই রহে, মন তো এখন ঘটনাটা তো ঘট যায় রহে। আর নিজ আনগায়ে শৈলেশ বেহস হয়ে যায় রহে। আর সোনিয়াক বাপ উমনকে হুকুম দে রহে, যা, ইকে রোড ধারে ফেঁকাওয়া, হস আবি ক্ষণে আপনে ঘর যাই। সালা এধ যদি এই গাঁয়ে গড় রাখবে, তাহলে তোর গাতে মুড় নাই রহি। জানবে করিসলা লোকে মায়ে বহিনকের উপরে নজর দিলে কা হইলা। Are घिसरात घिसरात के रामलाल अपन संगे गिला संगे शैलेश के रोड धार लगाए राखल। एक जन ओकर साइकिल टाउ लाइट दे रहे। आगू बटेले जमींदार साहब साइकिल में चाइप के गाँव ढुकत रहे। मिंतु दृष्टा देख के ठाड़ होए के पूछ रहे, का बात है के? उटा के है के का जलाई घिसराता? शैलेश के ये गाँव के माए बहने के ऊपर गलत नजर रखे शुरू कोई रहे, केहू कोई रहे। तो ठीक है, गाँव पंचित बैसाई के फैसला कर ली न होई। कानून के अपन हाथे लेना तो ठीक ना लगे, जमींदार कोई रहे। ई गाँव में अधा पंचित नहीं, केवल पिटाई होई, रामलाल जवाब दे रहे। कथा काट के शैलेश तो असन छुआ ना लगे। आज कई बछर ले ई गाँव ओकर आवा जावा है, कबू तो ऐसा नहीं सुनाए रहे, जमींदार साहब कोई रहे। नहीं सुनाए रहे तो एंधा सुनाते हैं, रामलाल रागाए के कोई रहे। जमींदार साहेब के मन एखनो माने के तैयार नहीं रहे जे शैलेश कोनो काम बगड़ करी। शैलेश के उमने बेस भावे जानत रहे। उ एकटा पढ़ा लिखा, साहित्य प्रेमी और बेस कलाकार है के। पूरा 5 परगना, 5 परगना ही नहीं, गोटा झारखंडे और झारखंड एक बाहर ओकर मायना है। भावत भावत के जमींदार साहेब पासे पहुंच रहे। अरे, इकर तो बहुत लहू बहुत है, मुड़टाऊ फाट जाया है। यदि मोर मुरा गेलक हले गोटा गाँव लोग मर्डर कैसे फांसब। कैसे कथा सुन के सबे हृदय हदू छीन के शुरू हो जाए रहे। रामलाल तो पहले नापाता हो जाए रहे। जमींदार साहेब साइकिल ठाड़ कर के तुरते घरे खबर पठाए रहे और अपन मुड़े गामछाटाए शैलेश के मुड़े सप्ताह के बांध दे रहे। धीरे धीरे शैलेश के होश आवे लग रहे। का बात रहे बाबू, इमने तो के इतना काहे मैं रहे? पूछ रहे जमींदार साहेब। मैं बादे सब बताऊं, मोके एखन चाणे चूड़ू अस्पताल पहुंचाए के इंतजाम करू, मरल रावे शैलेश कोई रहे। शैलेश के आँख फिर बंद होए लग रहे। आप सुन रहे हैं the Sudarshan show, only on the Sudarshan YouTube channel. तो श्री राजकिशोर सिंह बुंडवार द्वारा रचित पंचपरगनिया उपन्यास इंजत के दृश्य 7 ही सिरालक। आज के ये वीडियोटा कैसन लगलक, हमरे के कमेंट करके जरूर बतावा। यदि आज के वीडियोटा बेस लागे हले ये वीडियोटा के लाइक करबा, कमेंट करबा और अपन संगे साथे संगे इटा के शेयर करबा। और यदि एखन तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कइरा हले सब्सक्राइब करबा और बेल आइकन के ऑन कर देबा, ताकि हमरे जैसे ही नया वीडियो अपलोड करब, सबले पहले तोहरा के नोटिफिकेशन मिल जाई। और यदि आरो कोनो सुझाव दे चाहला हले हमरे के कमेंट बॉक्स में लिख कर जनाबा। तो बहुत जल्दी भेटा पंचप्रगणीय उपन्यास इज्जत कर अगला दृश्य संगे। तखन तक खातिर जोहार।